अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुझो नालो है कमर ज़मान हमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो HTV हमरानी TV यूट्यूब चैनल। जीअं त दोस्तों तव्हां सभिनि खे ख़बर आहे त मां सिंधी ड्रामो सिंध जे हिते अॻु में काफ़ी सारा वीडियो ठाहे चुको आहियां ऐं जंहिंमें मां टोटल 92 मिस्टेकूं अॻु में ई ॾेई चुको आहियां ऐं अञा बि हिन ड्रामे में काफ़ी सारी मिस्टेकूं आहिनि, तंहिं करे हिकिड़ो ॿियो वीडियो मां हिननि मिस्टेकनि ते ठाहे रहियो आहियां। यादि रखिजो दोस्तों त मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि, तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। ऐं उन खां अलावा जेके बि दोस्त हाल ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उनखे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जे आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे बर वक़्तु मिलंदा रहनि। त दोस्तों हाणे हलूं था पंहिंजी अॼु जी वीडियो जी तरफ़। मिस्टेक नंबर 93 किस्त नंबर 28। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते गौर कयो त जेको एक्टर जो चेहरो रोशन कंदो आहे ऐं एक्टर जे चेहरे जे तरफ़ रोशनी छिकींदो आहे जेको फॉर्म, दोस्तों उन फॉर्म जो हिकु टुकड़ो हिते नज़र अची रहियो आहे। हीउ ॾिसो दोस्तों, उन फॉर्म जो हिकु टुकड़ो हिते दोस्तों साफ़ नज़र अची रहियो आहे। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। मिस्टेक नंबर 94 किस्त नंबर 28। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते गौर कयो त हिते तव्हांखे माइक जो पाछो चुरपुर कंदे नज़र ईंदो। हीउ ॾिसो दोस्तों, हिते माइक जो पाछो चुरपुर कंदे नज़र अची रहियो आहे। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। मिस्टेक नंबर 95 किस्त नंबर 28। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन कमीस जे बटण ते गौर कयो त दोस्तों हिन वक़्तु हिन कमीस जे बटण में के बि वार लॻल नज़र कोन था अचनि। दोस्तों हिकु दफ़ो तव्हां ॿीहर ॾिसो त हिन वक़्तु हिन कमीस जे बटण में के बि वार लॻल नज़र कोन था अचनि। ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 5 सेकेंडनि खां पोइ जॾहिं हीउ सीन थो अचे त तव्हां ॾिसो इन साॻे कमीस जे बटण में हाणे हीअ औरत वार कढी रही आहे। दोस्तों 5 सेकेंड पहिरियां इन कमीस जे बटण में वार कोन हुया ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 5 सेकेंडनि खां पोइ जॾहिं हीउ सीन आयो त इन कमीस जे बटण में इहे वार किथां आया। दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 5 सेकेंड जे अंदरि इहे वार किथां आया। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। मिस्टेक नंबर 96 किस्त नंबर 28। दोस्तों हिन सीन में मिस्टेक इहा आहे त हिन वीचारे सां वेधन थी वियो आहे। दरअसल हीअ अञा पंहिंजा कपिड़ा ऐं सलवार सेट करण में मसरूफ़ हुयो त कैमरामैन अॻु में ई कैमरा खे ऑन करे छॾियो त हीअ मिस्टेक बि रिकॉर्ड थी वई। दोस्तों हीउ वीचारो अञा पंहिंजा खमीस ऐं कपिड़ा ऐं सलवार ई हाणे पियो ठाहे। दोस्तों पहिरियां हिनखे शायदि वक़्तु कोन मिलियो। बहरहाल दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। दोस्तों कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त हीअ मिस्टेक आहे या न। मिस्टेक नंबर 97 किस्त नंबर 29। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त हिन वक़्तु हीअ अजरक मलूक जे कुल्हे ते आहे। दोस्तों हिकु दफ़ो तव्हां ॿीहर ॾिसो त हिन वक़्तु हीअ अजरक मलूक जे कुल्हे ते आहे ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 5 सेकेंडनि खां पोइ जॾहिं हीउ सीन थो अचे त दोस्तों उहा साॻी अजरक मलूक जे कुल्हे ते न आहे बल्कि हीअ खट ते रखियल आहे। दोस्तों जेका अजरक 5 सेकेंड पहिरियां मलूक जे कुल्हे ते हुई, दोस्तों उहा ई अजरक वरी 5 सेकेंड बाद मलूक जे कुल्हे तां लही इन खट ते कीअं पहुती। दोस्तों आख़िर इहो चमत्कार कीअं थियो। बहरहाल दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे इन ड्रामे में। मिस्टेक नंबर 98 किस्त नंबर 29। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते गौर कयो त हिते हिन ड्रामा मेकिंग जी टीम मां कंहिंजो पाछो चुरपुर कंदे नज़र अचे थो। हीउ ॾिसो दोस्तों, हिन ड्रामा मेकिंग जी टीम मां कंहिंजो पाछो चुरपुर कंदे नज़र अची रहियो आहे। दोस्तों पोइ हीउ पाछो कैमरामैन जो थी सघे थो, माइक मैन जो बि थी सघे थो, डायरेक्टर जो बि थी सघे थो। दोस्तों तव्हां कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त हीउ पाछो तव्हांखे कंहिंजो थो लॻे। मिस्टेक नंबर 99 किस्त नंबर 29। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते गौर कयो त हिते तव्हांखे माइक जो पाछो साफ़ नज़र ईंदो। हीउ ॾिसो दोस्तों, हिते माइक जो पाछो साफ़ नज़र अची रहियो आहे। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। मिस्टेक नंबर 100 किस्त नंबर 29। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते गौर कयो त हिते दोस्तों साफ़ शिफ़ाफ़ माइक जो पाछो नज़र अचे थो। हीउ ॾिसो दोस्तों, हिते साफ़ माइक जो पाछो चुरपुर कंदे नज़र अची रहियो आहे। दोस्तों हीअ त हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी।
दोस्तों अॼु जे लाइ हिन वीडियो में बस एतिरो। उमेद थो कयां त हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकर हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कंदा, दोस्तनि सां शेयर कंदा ऐं हिन वीडियो में प्यारा भरी कमेंट बि ज़रूरु करे छॾींदा। दोस्तों यादि रखंदा त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। उन खां अलावा दोस्तों इहो बि यादि रखिजो त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु एंटरटेनमेंट लाइ रिकॉर्ड कयूं पियूं वञनि। उन खां अलावा जेके बि दोस्त हाल ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि, उन्हनि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जी आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो, ताकी मुंहिंजो हर नओं अचण वारो वीडियो सभ खां पहिरियां तव्हां दोस्तनि ताईं पहुची सघे। दोस्तों हाणे मिलूं था नेक्स्ट वीडियो में, तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।